नमस्कार परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहूया आजच्या ठळक घडामोडी परभणी सकल मराठा समाजाच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक ऑगस्ट पासून उपोषण मैदान या ठिकाणी चाकळी उपोषण धरणे आंदोलने सुरू करण्यात आली आहे यावेळी सकल मुस्लिम समाजाचे तमाज बांधव या ठिकाणी उपोषणास बसले आहेत शासनानं त्यांची एक मागणी पूर्ण केली असून अजून राहिलेल्या पाच टक्के शिक्षणाच्या आरक्षणाच्या मागण्या बाकी आहेत त्या मिळेपर्यंत हे अमर साखळी उपोषण सुरूच राहणार असे यावेळी सांगण्यात आले आहे यावेळी सामाजिक कार्यकर्ते शेख सेरू शेख बुढन सय्यद आदी सह कार्यकर्त्यांनी येऊन भेटी देऊन या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले आहे आणि जिंतुरी तालुक्यातून आरमान बिल्डर्सचे हमीद लाला यांनी या साखळी उपोषणास भेट देऊन जाहिर पाठिंबा दिला है मुस्लिम समाजाला जो पर्यत पांच टक्के आरक्षण मिलना नहीं तो पर्यत ये धरने आंदोलन सुरूच रहना संगित हम एक तारीख से मुस्लिम आरक्षण के लिए बैठे हुए हैं इन शह आज आठवा दिन है लेकिन अल्लाह का शुक्र ये है कि हमारी जो आठ मांगनी थी इसमें से महाराष्ट्र गवर्नमेंट ने एक मांगनी हमारी मंजूर करी और हमारा जो ये साकड़ी उपोषण है ये जब तक हमारी पूरी मांग नहीं होती ये चलते रहेगा तमाम सेना से गुजारिश की जाती है कि अलहमद जो एक अगस्त से लेकर आज तक और उसके आगे भी ये जो मुस्लिम आरक्षण के लिए यहाँ पर उपोषण पे बैठे हुए ये जो चल रहा है अलहमद लाला जो डिमांड हमने रखी गई थी इसके अंदर से एक डिमांड अभी पूरी हुई है और हम आगे भी रियासत हुकूमत और सेंट्रल हुकूमत से ये गुजारिश करते हैं कि हमारी जितनी मांगे वो पूरी की जाए अस्सलाम वालेकुम यहाँ पे जितने भी हमारे मुस्लिम भाई आरक्षण के लिए बैठे हैं मैं इसके पहले भी आया था हमारे आमदार हमारे साहब साहब हमारे यहाँ वकील साहब इम्तियाज़ साहब या हमारे भाई इनका बहुत मेहनत चढ़ी है और इनकी मेहनत रंग लाई और एक मांगनी पूरी हो गई आने वाले युग में और काम हो सकता है ज़्यादा से ज़्यादा लोग इनको सपोर्ट करो आज एक कारोबार साथ ये टीमा बैठी। आई थी जोश मुस्लिम आरक्षण सफर होईल धन्यवाद आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज